हाँ जी, राम राम जी सारयां नै, स्वागत है एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये सुबेरे का नाश्ता के सेती मैंने करी है ब्लॉग की शुरुआत, और ये है सुबेरे की दिनचर्या। तो ये मैं दिखाऊंगी दिन में काम के, जो भी मैं हम रूटीन के हिसाब से काम करां हां। सारी क्लिप तो हम बना नहीं पावां हां, लेकिन ये है जितनी हो सके है ब्लॉग की क्लिप बनाने की कोशिश करां हां। तो मैं इब आ गई हूँ, 10 एक बजे सी का टाइम है, तो ये भैंस ने पानी प्याण की खातिर मैं आ गई हूँ और इसने साथ ही साथ ही नुहाऊँगी, क्योंकि वह ज़्यादा इतनी ठंड तो नहीं है और ठंडा पानी आज इतना नहीं था, क्योंकि धूप थोड़ी सी चटक निकल रही थी। और ये भी इसने नुहा के घाम में बांध दूँगी ना, तो फिर या सेधै नहीं गी। और सुबेरे दिन चढ़े है ना जिद तो ठंड नहीं सेधै है, ये है कि 12 बजे पीछे नुहावांगे तो ठंड सेधेगी। तो इस मारे फिर मखा आज इसने नुहा दूँ। रोज़ तो देखो इब नुहाया नहीं करां हां, 3 दिन में, 4 दिन में एक दिन इसका नुहाण का नंबर आ जाए है, क्योंकि ताज़ा पानी आवे ना तो जिद तो कोई दिक्कत नहीं हो, हर रोज़ नुहा दे। लेकिन पानी ज़्यादा ठंडा हो जाए, 2-3 दिन का हो ना, तो ज़्यादा ठंडा पानी में नुहावांगे तो भैंस बीमार होने का भय रह जाएगा। और इतना पानी गर्म कर नहीं सकां, क्योंकि टंकी होगी है ख़राब, वा होगी थी, फूट गई थी, तो उसमें पानी गर्म करण का भी कोई फ़ायदा नहीं था। तो देखांगे 1-2 दिन में नई आ जाएगी तो ठीक है, फिर तो टेंशन नहीं रहेगी। और ये धतूरे के जो पेड़े, काला धतूरे के बीज जामे आए थे, वो तो इसने खाण के लाग रही है, इसने भी हरे पत्ते खाण में स्वाद आ रहा है। तो बस इसने पानी प्या कर नुहा कर मैं बांध आई थी। एक बार तो इसका जी करया कि जण भाज लूँ, लेकिन भाजण का है, इसने गेट बंद था ना, नहीं तो या आगे न भाज भी जांदी। कदे कदे मन में आवे, नहीं तो वैसे तो चाहे बाड़ा खोल के बांध दे इसने, लेकिन कदे पशु के जी में आए जाया करे है, क्योंकि एक जगह बंधी बंधी या बोर भी हो जाए है। जोड़ जाड़ पे जाण का इनका कोई काम है नहीं। और यो उस्ताद सुबेरे का तो चक्करी काटण लाग रहा था और पानी प्याण के टाइम पे यो बैठ गया घाम में। तो बस इसने भी बेचारे ने बैठे बैठे ने पानी प्या दी, क्यों दुखी करया खड़्या करके, न तो अपना यो भी मट्ठा हो रहा है, ये पानी पी के न खड़्या होया है। और इसने नहीं नुहाऊंगी, क्योंकि इसका कोनी बेरा, छोटा लवारू है, कदे सीला पानी इसने सेध जाए। इतना सीला तो नहीं था, लेकिन फिर भी लवारू की खातिर तो ज़्यादा सीला हो ही जाओगा। तो ये बस ये मैं आ गई हूँ दलिया चढ़ाण की खातिर। आरा का कोई अभी तक जुगाड़ नहीं होया है, क्योंकि वो माटी का कोई भी प्रबंध नहीं है, आरा बना नहीं सकती। और इस मारी मन्ने रोज की रोज चूल्हे पर दुखी होना पड़े है। तो बस ये चूल्हे में आग बाल के न दलिया चढ़ाना रख दूँगी और साथ ही साथ अपना जो भी घर का काम हो वो करे जाऊँगी। और दलिया रंधन का भी काम हो जाएगा, गोष्ठी साथ ही साथ लगा लूँगी। तो ये है कि 1-1.5 घंटे में यो भी रंध जाओगा। तो इस मारी फिर मखा काम करने तो पहले इसने दलिए ने चढ़ा दूँ, क्योंकि डांगरा की चाट का भी ये हो जाए है कि टाइम सिर चढ़ जाए तो टाइम सिर ठंडी हो जाए। परसों बन गई थी मेरे सेती दलिया, वारी चढ़्या था तो गरम था शाम के टाइम पर, दूध काढ़न के टाइम पर, और या घड़ी होगी हमारी ख़राब। इसमें बज गए हैं 11, टाइम तो होया होगा ही वह 10:30 एक बजे सी का। लेकिन फ़ोन में तो ये है कि 10:30 एक बजे सी है, और या घड़ी रात ने भी इसी तरिया चाल रही थी। इसमें सुबेरे के 5 बज रहे थे ना जिद इसमें 2:30 बज रहे थे, तो या चालती चालती बंद हो जाए और फिर चालण लग जाए। सेल भी नया घाल के देख लिया, लेकिन या होए गई ख़राब। तो बस ये मैं बाहर काढ़ना तो पहले इनने देख रही थी, मनी प्लांट पानी पूनी की चाहना है या नहीं। 2-3 दिन में एक दिन इनमें पानी दे रहा करूँ हूँ, क्योंकि हर रोज़ तो नहीं डाल्या करूँ हूँ। और ये कल मैंने इसके पत्ते साफ करे थे, तो इन पर हल्की हल्की धूल भी चढ़ गई, क्योंकि बाहर ही निकालूँ हूँ ना, तो गर्दा सा थोड़ा सा हो ही जा है इन पर। तो बस झाड़ू मारने के बाद में ये रख ली मैंने मशीन और इसमें पानी घाल कर न ये दो-तीन जोड़ी कपड़े बालका के हैं और एक जोड़ी मैं नहाऊंगी। ये है, ज़्यादा कपड़े तो है नहीं, कल पूरा जोटा लग गया था, पूरे दिन मशीन चल रही थी, तो इस वजह से कल बुधवार की ड्रेस पहर के गए थे और आज है बृहस्पतिवार, तो के नाम है इनकी ये सफ़ेद वाले ड्रेस है ना, या धो दूँगी। फिर ज़रूरत पड़ेगी इसकी शनिवार ने। इतना नू है, अपना धो धा के न रख दूंगी और रोज की रोज ज़्यादा कपड़े नहीं होंगे। और सीले पानी में ही रोज की रोज ज़्यादा कपड़े हो जाए तो शाम ने 3 बजे तक पैंडा छूटे है। तो इस मारी फिर मखा नहाना तो पहले इतना मशीन चला दूँ और एक दो काम और रह रहा है वो और कर लूँ, फिर अपना काम की इसी तरिया चाले जाओगी। तो ये सुबेरे मशीन लगा दी थी और घी काढ़न का टाइम नहीं मिला था, एक साथ काम का लाग रही थी। तो ये भी इसने घी निकाल कर न और इसने लासी प्यान का काम करना है मन्ने पाडर ते। इतनी ज़्यादा लासी तो होवे नहीं है, ये है कि 2 दिन की दही इकट्ठी करके न और फिर एक दिन बिलो लिया करूँ हूँ। और ये भी इसने नमक मिला कर न और अपना पाडे ने प्याऊंगी, उसका भी काम चाल जाएगा। और ये है कि खान की खातिर तो नहीं रहे, क्योंकि एक दिन की तो ये दही है, बालक खावें तो ठीक से, नहीं तो फिर मैं अपने एक जग में एक जग पानी गेर कर न और इसने बिलो लिया करूँ हूँ, क्योंकि घी निकालना ज़रूरी है। और सर्दियां में बालक है ना दही दाही खा के बहुत कम राजी रहे हैं। सुबेरे एक गिलास इनका दूध गर्म कर दूँ ना, तो ये लाडू दूध के सेती खा जा, फिर इनने दही दाही की ज़रूरत नहीं पड़े है। और चाह जणी ये पिया ही नहीं करे। कदे कदे भाई ज़्यादा ठंड हो जाए और मैं धक्का कर ली हूँ तो बेशक तो, नहीं तो बड्डे वाला तो एक बार भी चाह लेकर राजी नहीं रहेगा, चाहे इसका जुकाम हो जाए, चाहे कुछ भी हो जाए। यो तो फ़ायदा है कि चाह तो कौन सा ही पी कर, कौन सा ही रीस नहीं करे है चाह की। और इब दूध हो गया है कम, तो एक हफ्ता और देना है, फिर बाद में अपना घर ना राख लिया करांगे, क्योंकि आगे गूंद की खातिर भी घी जोड़ना ज़रूरी है। और घी रहेगा तो संधीना घलन में ये है कि ये लाडू ख़त्म होंगे इतने, फिर 10-15 दिन का मतलब वो करके ना इकट्ठा घी और फिर अपना गूंद घाल लेवांगे। तो बस ये सब काम करने के बाद में जो भी मतलब लासी के दही दाही जमाई थी, बाल्टी बुल्टी, ये सारे बर्तना का पिटारा इकट्ठा करके ले आई हूँ और अच्छा गर्म पानी मैंने कर लिया है। तो बस ये लागी हूँ मैं बर्तन मांजन की खातिर। ये हो जाए है कि रात के दूध, ये दही जमावा है ना, तो ये 2-3 रास हो जाए हैं बड़े बड़े, तो इन चिकना पानी बिना ये निखरे नहीं है। तो इस मारे फिर मैं सारे बर्तन इकट्ठे करके ना और गर्म पानी तै मांजूंगी। और बर्तन भी सुथरे निखर आवे हैं। चिकने जो बर्तन हो ना, वो तो इब जाडे जाडे में तो ये है कि दूध धार के बर्तन हो या वैसे भी, इब तो गर्म पानी बिना बर्तन मांजन ने जी ए नहीं करेगा, चाहे शाम के हों चाहे सुबेरे के हों। और बीच में बस ये काम छोड़ कर मैं नहान लाग गई थी, क्योंकि मशीन चाल रही थी, साथ ही साथ मखा कपड़े धुल जाएंगे मेरे भी, और फिर अपने इन्हें निचोड़ कर न और मशीन में कपड़े सुखाने का काम कर लूँगी। धूप तो बस ये आंगन में उरे लगा हुआ है। इब ये ले सांझ का टाइम हो जाएगा, 2-2:30 बजे फिर अपना ठंड सी हो जाएगी, तो आंगन में बिल्कुल भी धूप नहीं आओगी, थोड़ा घना चौंधा आया करेगा। उड़े जड़े भी खाट घालन की जगह है, उड़े पड़्या है करेसर, तो करेसर हटेगा जिद मन्ने धूप का दिखाई दिया करेगी थोड़ी घनी, नहीं तो आंगन में खाट बिछाण का कोई फायदा नहीं है। इब आगे आगे धूप तो आवे कोनी आंगन में, तो इस मारे फिर भीतर ही अपना टीवी देखण लाग जाऊँ कामल में बड़ के न। और ये थोड़े घणे दिन में उरे तै करेसर हटाना पड़ेगा, क्योंकि थोड़ी घणी धूप लगानी भी ज़रूरी है। तो सुबेरे की लिकड़ती धूप तो ले आए जाया करेगी, आधी खाट तक तो आ जाएगी। और 1-1:30 बजे पीछे फिर वापस अपने ये कुछ तो इस साइड ने उतरता जो घाम हुआ है ना, वो तो सीधा आ जाए है और 12-1 बजे ही मतलब सूरज दिखाई दिया करेगा आंगन में म्हारे। तो जाडा जाडा तो यहाँ गर्मियां में तो चाहे कितने भी धूप वो हो जाए, फिर तो खड़ा होना आंगन में जगह भी नहीं। जब धूप की ज़रूरत हो ना, जिद आंगन में नहीं आओगी, और गर्मियां में जना आए जा है। तो बस ये बर्तन मांजने के बाद में, और तो शायद आगे कोई क्लिप नहीं बनाई थी, तो और इब आप सबसे ल्यूँगी मैं विदा। और आशा करूँ हूँ कि आपने ब्लॉग पसंद आया होगा। जो भी नए सदस्य जुड़े हैं, वो चैनल ने सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे और जो भी घंटी का निशान है, प्लीज़ उसने ज़रूर दबा दे, ताकि जो भी मैं नई वीडियो डालूँ, उसका नोटिफिकेशन आपके पास में पहुँच जाए। और कमेंट हो सके तो कमेंट भी कर दिया करो। बस यही आस करके न आपकी दिनचर्या दिखावां हाँ गामां की, कि भैया आप सब ने जिस तरियां हम काम करां हाँ, आप सब ने पसंद आओगा। तो कल फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग।